एक के बार 5 मिनट के बनाइए, ठीक बा? बंद मत करिए, कुछ और बोला दे। शायरी से नंबर आते हैं मैं गाना पर चल बा आई भैया, अभी अभी एगो हमार गाना रिलीज भइल ह, तो गाना के भाव कैसे बा? कैसे बा हो? एगो लड़का है जनी के देखलस तो कहता का कहता कि तोहार कोनो हिसाब नहीं के, तू बेहिसाब बाड़ू। ओहो कि तोहार कोनो हिसाब नहीं के, तू बेहिसाब बाड़ू। आ सबका खातिर देसी, तो हमरा खातिर इंग्लिश शराब बाड़ू। तू लड़का कोनो भाव में कहता का कहता कि लेलू अंगड़ाई तो ओहो! जमाई, सब लोग भेजावतन नेवतन। ये व्यास जय हो आई रूप बनवले बाणे, ओहो तहरा के कवन देवता रूप बनवले बाणे, तहरा के कवन देवता ई रूप बनवले बाणे। कि लेलू अंगड़ाई ओहो! जमाई, सब लोग भेजावतन नेवतन ई रूप बनवले बाणे। तोहरा के कवन देवता रूप बनवले बाणे, तोहरा के कवन देवता। लइका कहता का कहता कि लागताड़ू अनमोल कवनो स्वर्ग के समान हो। आना जाने केतना फुर्सत दिहले भगवान हो। लागताड़ू अनमोल कवनो स्वर्ग के समान हो। ना जाने केतना फुर्सत दिहले भगवान हो। कहता लइका का कहता कि कमर लचके ओहो! ऐसे, कमर लचके ऐसे जैसे केहू नदी में नैया के माता। आई रूप बनवले